विधानसभा म सीएम भूपेश के बड़का ऐलान, बेरोजगारी भत्ता 2500 रुपया के करिस घोषणा। निराश्रित पेंशन के राशि 350 ले बढ़ा के करिस 500 रुपया। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के भत्ता 6500 ले बढ़ा के 10,000 अउ सहायिका मन के 3550 ले बढ़ा के करे गइस 5000। सदन म कस्टम मिलिंग म मिलर्स ल राशि भुगतान के उठिस मामला। बीजेपी विधायक मन कमीशन के लगाइस आरोप, सत्ता पक्ष मांगिस सबूत। सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच होइस जोरदार हंगामा। भिलाई खुर्सीपार थाना के सब इंस्पेक्टर सतीश साहू अउ पुरानी भिलाई 3 म एएसआई नंद कुमार तांडेकर ऊपर ट्रक ड्राइवर ले रिश्वत के लगिस आरोप। दुर्ग एसपी अभिषेक पल्लव ह दूनों पुलिसकर्मी ल करिस लाइन अटैच। बस्तर परपा थाना क्षेत्र म सात युवक मन मेला देखे गए युवती ले करिस गैंगरेप, घसीट के जंगल म करिन दरिंदगी। दरभा थाना क्षेत्र के गुमड़पाल ले पांच आरोपी गिरफ्तार, दू फरार आरोपी के तलाश जारी। बिलासपुर सकरी थाना क्षेत्र अंतर्गत उसलापुर म नकली नोट के अवैध कारोबार म लगे युवक के घर छापा मारे पहुंचे पुलिस ल पानी टंकी म मिलिस महिला के छह टुकड़ा म लाश। चरित्र शंका म 2 महीना पहिली आरोपी पवन सिंह ठाकुर ह अपन पत्नी के हत्या कर छिपाए रहिस लाश। भिलाई म बोरसी मार्ग ले आवत तेज रफ्तार कार ह बाइक ल मारिस टक्कर। हादसा म लोको पायलट बुरा तरह होइस घायल। बी ब्लॉक तालपुरी निवासी बसंत कुमार शर्मा चरोदा म हे कार्यरत। बिलासपुर रतनपुर थाना क्षेत्र म 15 बछर के छात्रा ले रेप अउ मारपीट करइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। नेशनल हाईवे म ग्राम भरारी कना रोवत मिले लड़की, पुलिस ल बताइस आपबीती। रतनपुर करैहापारा निवासी आफ्ताब मोहम्मद खूंटाघाट ले जाके जबरदस्ती करिस दुष्कर्म। धमतरी म मानव तस्करी मामला म महिला समेत पांच आरोपी ल सिहावा पुलिस करिस गिरफ्तार। महाराष्ट्र, मध्य प्रदेश अउ ओडिशा के तस्कर मन लड़की मन ल काम दिलाए के बहाना बहला फुसला के दूसर राज्य म करत रहिन तस्करी। तीन फरार आरोपी के तलाश हे जारी। गरियाबंद पांडुका वन परिक्षेत्र के सांकरा गांव के गली-गली म मंडरावत हे गजराज। हाथी के चिंघाड़ ले ग्रामीण मन म भारी दहशत के हे माहौल। ग्रामीण रतजगा करे बर हे मजबूर। वन अमला ग्रामीण मन ल घर ले बाहिर नइ निकले के दिही सूचना।